गीत हमारी माई बहन लोग बैठल बाड़ी उनका खाते तू लोगन का हो गई ना अब तू लोगन का रात भर हो थोड़ा सा हमारी माता बहन लोग बैठल बाड़ी उनका खातिर उ गाना के फरमाइश हमरा से कइल बा कि ज्योति आप जब आई तो ओकरा के सुना दे हो तो सुनी ई शारदा सिन्हा जी के गावल गीत हो हमरा ये मालूम बा जितना साफ सुथरा गीत आप लोग सुनते हैं इधर भागलपुर क्षेत्र सुल्तानगंज जो भी है उतना बढ़िया अब ज्यादा ही कैमरा लगल बा नहीं कुल हमरा के प्रोग्राम मिली तक गवैये कम पिटिए ज्यादा सही बात है ना भाई कैमरा लगा अगर हम कहीं के बारे में बोलेंगे कि ऐसा ऐसा लोग गाना सुनते हैं तो लोग कहेंगे ना कि इसका एकदम बाइकआउट कर दो बुलाओ मत ज्योति माही को लेकिन इधर का जो माहौल है इतने अच्छे आप लोग हैं कि मेरा खुद ही मतलब मुझे इतनी अच्छी पब्लिक आज तक नहीं मिली थी कहीं भी इतना अच्छा माहौल मुझे कहीं नहीं मिला था जितना अच्छा आप सबने दिया तो हमरा उम्मीद बा कि अपना भोजपुरी खातिर हमने के साफ सुथरा चीज खातिर एकदम जंग करे के सही बात बा ना तो ताली बाजे चाहिए लेकिन ऐसे ना नु मजा आई के राम जी से पूछे राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दो राम जी जब अपना सीता मैया से शादी करने गए तो वहाँ के जो जैसे हमने के भी शादी जब अपने घरे में केहू के चाचा भैया के शादी होला तो जब बारात लेके जाए जाला तो कितना मेहरारू गरियावे नहीं ना तो यही तरह जब राम जी बारात लेके सीता मैया के दरवाजे पहुंचल बाड़े तो वहाँ के मेहरारू देखल तारी उनकर तीनों भाई खूब गोर गोर और राम जी करिया तो उनका के देख के कहत रहे राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दो बता दो लोगवा देत काहे गारी बता दो बबुआ लोगवा देत काहे गारी बता दो बबुआ राम जी से पूछे हो राम जी से पूछे हो राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दो बबुआ लोगवा देत काहे गारी बता दो बबुआ लोगवा देत काहे गारी बता दो और कहा तरी तोहरा से पूछूं मैं ओरे धनुषधारी तोहरा से पूछूं मैं ओरे धनुषधारी एक भाई गौर का है एक भाई गौर का है एक भाई गौर का है दूसर का है कारी बता दो बबुआ के भाई गौर का है और दूसर का है कारी बता दो बबुआ अरे बता दो बबुआ इत गाड़ी बड़ा साफ सुथरा बा लेकिन हमरे घरे के माई बहन लोग कैसन कैसन गाड़ी देवेले तनी सा मुट मिजाज के समाधि का मोछ जैसे कुकुर का पोछ साला झूठ बोले ई कुल गाड़ी देवे नहीं सही बात बा ना कि एक भाई गौर का है और दूसर को है गौरी बता दो बबुआ लोगवा देत काहे गारी बता दो बबुआ लोगवा देत काहे गारी बता दो बबुआ
लेकिन खाए के दे दे तो थरिया भर खा ले तो। अरे तक का कहतो नहीं। अरे बिहारे में का तो भोजपुरिया जवान बिहारे में नु भोजपुरी कहाँ बोलल जाला? भोजपुरी कहाँ? बस बिहार तब भोजपुरी की पहचाने बाटे बिहार से। ठीक बा, एक बिहारी सौ बिहारी कहल जाला कि ना कोनो सुहागिन के हाथ के चूड़ी हो। सही बात बता दी। भोजपुरी की भाषा भोजपुरी हो। एकरा के बोले से पहले समझल बूझल दोनों की भाषा भोजपुरी हो। एकरा के बोले से पहले समझल बूझल दोनों जरूरी हो। ना कोनो गौना के पूरी है, ना कोनो सुहागिन के हाथ के चूड़ी है। ई दुश्मन के गर्दन पे चले वाला छुरी हो। यही से कहल जाला ए बबुआ ई भाषा एकरा के कहल जाला भाषा भोजपुरी कि पूरा दुनिया में अपन भोजपुरी राज करत हो। सही बात बना, लेकिन भाव उहे रहे के देखे में दुबर पतर और खाए भोज थारी। बता द बबुआ, बता द बबुआ लोगवा देत काहे गारी। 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 और बता बोली सियापति रामचंद्र की। बोलिए आप।